आमे बा आम पिलामानंकु जेतेबेले भी ठंडा होची काश होची आम कौन करुचे गोटे तुलसी पत्र नहीं आसुचे 3टा तुलसी पत्र 5टा तुलसी पत्र 7टा तुलसी पत्र जोटा भी जी जार नॉलेज अच्छी जी से 7टा तुलसी पत्र नहीं आसुचंदी पिला दे दउचंदी बा निजे भी खाई नउचंदी बट थरे भाबंतु कि 5टा 7टा तुलसी पत्र दैट इज एनफ इज दैट एनफ फॉर ए ह्यूमन बीइंग गोटे ह्यूमन बीइंग को तुलसी पत्र दरकार 100टा तुलसी पत्र and that to 3 ग्राम रो हेइथवा दरकार then that will be effective otherwise it will not be effective आमे मन इच्छा जोटा भी अच्छी बास नहीं आसचे खाई दउचे बट सेटा केबे भी काम करबनी आ गोटे जिनस कोन ना आमे जहाँ भी जो भी तुलसी पत्र अच्छी आम बाड़ी रे आमे सेटा नहीं आसचे बट तुलसी पत्र 108टा वेराइटी रो अच्छी राम तुलसी श्याम तुलसी एमती बहुत टाइप रो तुलसी पत्र अच्छी तो आमको कोटा दरकार आम बॉडी को कोटा दरकार सेटा आमे जानी नहीं बस आमे नहीं आसचे खाई दउचे से आम समस्ते जो मैंने भी न्यूट्रिशनिस्ट अच्छा समस्ते आम समस्ते सजेस्ट करुचु कि जदि जहाँ को फ्रिक्वेंटली ठंडा काश होची इंस्टेड ऑफ तुलसी पत्र जोटा आम खाऊचे तुलसी पत्र न नहीं कि तुलसी रो जो न्यूट्रिशन अच्छी जो सप्लीमेंट्स अच्छी सेटा नियंतु नेला पारे देखिए धीरे धीरे जो ठंडा काश अच्छी सेटा हेनी किंतु तुलसी पत्र जदि नौचते ताले 100टा खाइबा दरकार बट 100टा खाइले तो हेनी ताको डाइजेस्ट करने भी दरकार से डाइजेस्ट हम कि